आस झूम के डंडी पाड़दोस चिओस और असन उरा अस्तक पाड़ो, किस्तक पाड़ो। असन उरा कादर, है ना? और युवा लड़का गुट्ठी नीम बरा जे पल्ली पद्दा ता होरमर और नामे गुट्ठी गा एन आधार नखादन प्रदीप उराँव, बसंत उराँव, सोमा उराँव, विश्वनाथ उराँव और एन बओन की मुखिया साहेब जो रई आद नम्है शकुंतला धर्म दीदी आद हूँ बरओ कालो, तंग्है पद्दन ता आलारिन हौसला अफजाई नना गे। तो पल्ली पद्दन ता होरमर बरा, थोड़ा सा कुर्सी हल्का हल्का ख़ोख़ा नना चिआ, है ना? थोड़ा सा कुर्सी नम्है अगुवर होरमर रअनर ती पद्दन ता आलारिन जगवाना बहुत जरूरी। चले इन्ना सहदेव उराँव तंग्है विचार और तंग्है सोचन और तंग्है डंडी के माध्यम से और जगवान ननोस और नाम ईस गे आशीर्वाद चिओस, ईस गे आशीर्वाद और ईस गे इतना आशीर्वाद चिओस कि ईस गही जो चैनल रई सहदेव, सिंगर सहदेव उराँव, ईस गही चैनल होरमर एरके इतना दौले दौले डंडी पाड़दस और इतना अच्छा अच्छा ई पद्दन ता सिखदस बसकी अन्ने ब्राम्बे पद्दन ता सिखदस, आस एंग्है डंडी जो पाड़का रअस, ईस शुरुआत नंजका रहचस, तो ई डंडी ने ने मेंजका दर थोड़ा चोदा दर ख़न। जो सहदेव उराँव पाड़का रअस चित्रांजन सब कौन चाला चैनल कुद्दलदस बअर की। ताकि ईस गही नामे जोर से ताली खड़का चिआ होरमर। जोर से ताली खड़का चिआ। और एन सहदेव उराँव के मंच तरती एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन और ई पल्ली पद्दा तरती हूँ और जितना नम्है बाबा रअनर होरमर अगुवाई करनर और आस गे माइक सौंपादन, आस तंग्है हिसाब से डंडी पाड़ोस और पद्दन ता आलन जगवाना की कोशिश नन्नोस रई कि पद्दन इन्ना पहली बार प्रार्थना सभा गही आयोजन मंजा और सुंदर से आयोजन मंजा। सबसे पहले डाड़ी कुयन कारर की अम्म ओन्दरकम, अम्म ओन्दरते के फिर भजन मनते मनते अखड़ा केरकम, अखड़ा गुसन बिनती भजन प्रार्थना मनते हुए नम्है पहान बाबा गर असन दिया जलबाचर, करसा जलबार, अस्ते के भजन मनते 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 ई सब बरचर। तो नम्है अक्कुन मुखिया धर्म दीदी रई शकुंतला आद भी समाज गही मझी नू अक्कुन बहुत अच्छा बरआ लगी रई और बचनुम रई, साथ चिअनुम रई, तो होरमत नाम संगे संगे धर्म गही बिल्ली दगोत, तो अक्कुन नम्है सहदेव सिंगर रअस, आस गही नामे तो और ताली खड़का चिआ। और ई वीडियो होरमर एरके इन्नता, एन बहुत जितना भी यूट्यूबर और होरमर बरओर कालोर और सहदेव उराँवस जिस तरह से आदिवासी सत प्राकृतिक प्रार्थना सभा गही आयोजन उल्ला माख़ा लग्गी रई, अक्कुन रोज एन तेंगोन तो रोज आदिवासी प्राकृतिक प्रार्थना सभा गही हुरमी अड्डा नू मना लगी, लोहरदगा से लेकर गुमला से लेकर तमाम अड्डा नू मना लगी रई। तो ये जादे मान बाते हुए सीधे सहदेव उराँवस गही माइक सौंपालदन। जय सरना। बहुत खुशी गही उल्ला हिकौ कि गोट्टे राजी नू प्रार्थना सभा नम्है सरना सभा मनी। गोट्टे राजी नू इज्जुन ती कालो, इज्जुन ती बरओ, लेकिन ई पद्दा नू इकला मा मंजकी रई। बहुत खुशी गही उल्ला हिकौ कि इन्ना पल्ली पद्दा नू पहली बार मना लगी रई। तो ओंघोन जोर से ताली खड़का तो। बहुत खुशी, बहुत बहुत धन्यवाद। कि इन्ना एम्है जिया गे हूँ बहुत खुशी लगिया। तो बहुत खुशी गही उल्ला हिकौ कि इन्ना इन्ने लेखा सरना प्रार्थना सभा गही आयोजन मंजा। गेच्छा गेच्छा कुदतारी, इरतारी, लेकिन इसन इकला हूँ मा दगरकी रहचा बिल्ली। तो इन्ना बहुत बहुत धन्यवाद पल्ली पद्दा ता आयो बाबा और भाई बहिनरिन कि इन्ना इन्ने लेखा आयोजन नंजकर, एंगा बहुत खुशी लगिया और ओंघोन जय धर्मे। तो निम्है मझी नू एन डंडी पाड़ा कालकदन, जय धर्मे। चाला आयन डंडी पाड़ी, चोआ चोआ बआ लगी नमन भाईरो। एमदा योला खंडा नुम रओर का, आयन कत्थन मेनोर का मला भाईरो। एमदा योला खंडा नुम रओर का, आयन कत्थन मेनोर का मला भाईरो। चाला आयन डंडी पाड़ी चोआ चोआ बआ लगी नमन भाईरो। चाला आयन डंडी पाड़ी चोआ चोआ बआ लगी नमन भाईरो। एमदा योला खंडा नुम रओर का, आयन कत्थन मेनोर का मला भाईरो। एमदा योला खंडा नुम रओर का, आयन कत्थन मेनोर का मला भाईरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो। अखेड़ा नू डंडी पाड़ी खोरी नू मेंदा रे जो आ भइरो। अखेड़ा नू डंडी पाड़ी खोरी नू मेंदा रे जो आ भइरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो। चाला नू डंडी पाड़ी एड़पा नू मेंदा रे जो आ भइरो। चाला नू डंडी पाड़ी एड़पा नू मेंदा रे जो आ भइरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो। इवंदा उल्ला खंदानुम रओर का, अयंग कत्थन मेनोर का मला भइरो।